पायल पायल कहते हाय सांग माने हमें घोकु पलेले बोल के हाय सांग माने कर दियो कमु घोकु पलेनी कमु पायल को घोकु पलेबो आउ पले आछमी आजा घोकु हां पले आछमी कमुनो जीबु आम घोकु मुन्नू को डाकी दे तो डाकी दे बोल के चाहे कि मुन्नू को मुन्नू आ ठीक डाक मुन्नू काई मुन्नू ए दो जाइए दो जाइए आई सीट आ बिस्कुट सीधा बस सेठी बछ हेइची सेपटे जा हाय कर दे बोले ढोली की बस ए बोल से बसाओ ना तुम अब देखिए लक्ष्मी प्रिया ए रह तो तेटी कामुड़ी दियो पळेलु किछ लाबे मामू केती बाबा गुलबा तो बोलीजी गुलबा तो बोलीजी किछु कोइ लाछबो रागी होलु टिके हसी दियो तो बाबा हसी दियो को जीवनी ए हसी दियो तो हसी दियो तो के काम गला बाबा के काम गला के काम गला के काम मिला को तुमे कहि दियो को तुमे कहियो नि काम नै कहियो नि ए दीदी के आय तो गांडी इमिति आदरी जाई ना आय बछ बनी से राजी गई से दीदी को तो एरका हांडी को मुंह करी करे ओ हम खाई दोजी केती पायल बताओ कबे आगे पछा दी आगे चलवा चलो ठीक है दी बछुओ ना बछुओनी पलिबो पायल पलिबो हैं रागी किसे पहुंचो ये पायल पलिबो तुमे न बछुओ तो पायल पली जो अच्छो आ बछुओ ओले मो झील केमती पूरा निघोड़ निदरे शुईची बाबा ए उठ तो बाबा देखिबा आस ए बाबा चुट्टी बंधा आईची ए देख तो एठी आउ गोटे मुनु आसीची हेलो बा आउ गोटे मुनु आसीची चुट्टी केने बांधी चलो बा बेणी पकईजु ना किस बाबा कुकु हाँ अच्छो जी मुनु उठा उठा ए देख तो आउ गोटे मुनु कही देख हाय सांग माने कही दे बाबा कही दियो को हाय सांग माने ई बाबा सुई गला लाउ थरे निदर हसुची मालो मु डाकिली ना तते ए मुन्नू जीबी मु एठू उठिकी जीबी मुन्नू दादू को देखे मुन्नू
ଦେଖିଛୁ ନିଶ ଦେଖିଛୁ ନିଶ ଦେଖିଛୁ ତ ନାଇଁ ବାପା ନା ଅଛି ବାବା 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 ବେଇ ତତେ ମୁଁ କେତେବେଳେ ଡାକିଲାଣି ଶୁଣ ତ ଏଠିକି ଆଏ ଏଠିକି ଆଏ ଯିବି ଯାଉଛି ରହ ତ କିସ କରୁଛୁ କି ବାବଲୋ ରୋଷେଇ କରୁଛୁ ନା କିସ ଆଉ କିସ କରୁଛୁ ସିଏ ରୋଷେଇ କରୁଛି ତୁ କିସ କରୁଛୁ ଖେଲୁଛୁ ଚାହା ତ ଇସ୍ ବାବାଲୋ ଟିକେ କିଛି କହ ଚାହା ଟିକେ ଏପଟକୁ ଏଇ ହେଇ ହେଇ ମୁନୁ ମୁନୁ ହଉ ତୁ ଶୁଣିବୁନି ତ ହଉ ତୁ ମୋ ସାଙ୍ଗେ କଥା ହବୁନି ମୁଁ ପଳେଇଲି ନା ମୁଁ ଟିକେ ମିନିଟ୍ ରହିପାରିବିନି ହେଇ ଗୋଟେ ପୋଜ ଦେ ତ ଗୋଟେ ଫଟୋ ଉଠେଇବା କିସ ଖେଳୁଛୁ ବାବା ବଇନ ଇସ୍ ବଇନ ସେଟା କିସ କରୁଛୁ ସେଟା କିସ ସେଟା କିସଟା କହ ଜାମାର ପଡ଼ିବ ସେଟା ରଖିକି ଖେଳ ସେଟା ଗ୍ୟାସ୍ କି ସେଟା ଗ୍ୟାସ୍ ସେଇ ଯେ ଯାହା ଉପରେ ରଖିଛ ସେଟା ଗ୍ୟାସ୍ ଆଉ ଆଉ ଏଇଟା କିସ ହଉଛି ଏଇଟା କିସ ଖେଳୁଛୁ କେଟା ଭାତ ଏଟା ଭାତ ଏ ସେଟା ଭାତ ଆଉ ତରକାରୀ କାଇଁ এইটা তরকারি হ্যাঁ বাবা হো ମୋ ପାଇଁ ଟିକେ ବାହାଡ ତ ମୁଁ ଟିକେ ଖାଏ ମୋ ପାଇଁ ଟିକେ ଭାତ ତରକାରୀ ବାହାଡେ ଚାମୁଚି କାଇଁ କେଇର ଖାଇବି ମୁଁ ମତେ ଏଇ ପତ୍ରର ଦେ ଟିକେ ଦେ ସେଇ ପତ୍ରର ଦେ ଭାତ ତରକାରୀ ଦେ ଜଲ୍ଦି ମତେ ଭୋକ ଲାଗିଛି ଭାତ ଆଉ ଇଏ ବୋତଲର କିସ ପାଣିଟା ମୁଁ ପିଇଦେବି ତୁମ ଝିଅ ଭାତ ତରକାରୀ ଏଠି ରାନ୍ଧିକିରି ପୁରା ଛଇଲାଟ କରିସାରିଲେଣି ଖାଇବାକୁ ଚାଲି ଆସ সেটা পুরা তরকারি এটা পুরা ভাত এটা পুরা পানি এটি খাইব আই উষ খাইলে হাম খাইব আই ছতুয়া তত খাইব আই আই অসরপা নেবি হেই উষ খাইলে বি অসরপা হেই জোরে বাঁধিছি তু উছ খাইলে হেই এঠিকি আই এঠিকি আসিকি বস এঠিকি আসিকি বসিলে মু উছ দেবিনি আই হে দেখ এই বুতল তলে রহিলা কাখ হইকি খাইদবু